दोस्तों कर्ज हिक मर्दा सो हाणे हिकड़ा हुआ चार निभागा बिने टोटी कम जा सो के हिक वण जे हेठ वेहो आराम कंदा हुआ। आराम कंदा पिया मतलब हाणे सुता पिया हुजन आराम पिया कन धंधो उन्हनि खां को पुॼे ई न। चारई कम जा टोटी हुजन त हिकिड़ो हमरा उतां आयो पे हमरा जी नज़र खणी हिन चैनिन ते पइजी वई। तो हमरा वो चवण लॻो हिननि खे त ॻाल्हि ॿुधो निभागा चारे हिते वेठा आहियो अव्हांखे को धंधो को कमकार आहे कोन छा? जी असांखे कम धंधो माफ़ आहे। जी हा जी पोइ वञो फिलाणे हंधि हिकिड़ो हमरा पैसा ॾे थो। जी कहिड़ो हमरा आहे? जी सौदागर। जी वो सौदागर पैसा ॾे थो कर्ज़ ॾे थो ऐं पैसा वरी वठे थो ॿिए जनम में। जी वाह जो कम थियो बणिया इहो हमरा को सफ़ा बेवकूफ़ है सौदागर जेको कर्ज़ त हींअर ॾे थो वठे वरी ॿिए जनम में थो। जी बणिया वाह जो कम थियो। इहो किथे मिलंदो? जी फिलाणे हंधि आहे। जी जो था वञो हिन वटि उहो हमरा हिनखे हवा एतिरो कुझु चई चइनी हमरा हिनखे सो त हले पियो। हाणे हीअ चारई चवण लॻा त हाणे हलूं उन सौदागर वटि इहे कर्ज़ वग़ैरह वठी अचूं ऐं आहे सफ़ा इहो हमरा निभागो ॿिए जनम में हिनखे केरु पैसा ॾींदो? पाण हूंदासीं हयाती त हिनखे ॾींदासीं न। ॿिए जनम कंहिं ॾिठो आहे? अबाई चारई उतां ठगा ॾिनो। हाणे चारई निकिता सिधो आया उन सौदागर जे घर। अची दर खड़कायूं सौदागर ॿाहिरि निकिरी आयो। ची केरु मुड़ुस आयो? ख़ैर मज़ा आया आहियो। जी असां ॻाल्हि ॿुधी आहे तूं उधारा पैसा ॾींदो आहीं। जी हाओ। जी पोइ वठंदो ॿिए जनम में? जी हाओ। जी पोइ असांखे पैसा खपंदा असांखे ॾे। जी अव्हांखे घणा पैसा खपंदा? हाणे चारई हमरा पाण में सलाह करण लॻा त घणा घणा पैसा खणूं। तो ही चवण लॻा त 10,000 खणूं था इन्ही सौदागर खां कमु पंहिंजो जी भलो थी वेंदो। 10,000 टाइम में वॾी ॻाल्हि हुई। त ही चारई चवण लॻा उन सौदागर खे त ॻाल्हि ॿुध असांखे 10,000 उधारा ॾे। जी अचो जो तव्हांखे ॾियां। अबा को हाणे वेठ माना जॻह का वेहण वारी बैठक उन में हिनखे वठी आयो। हाणे हिननि जी जेका मालूमात ही हू सभु लिखी करे दस्तावेज़ वग़ैरह को ठाहे करे हेॾा होॾा हिननि खे 10,000 रुपया ॾेई चवण लॻो त ॿिए जनम में अव्हां खां वठंदुसि। जी बिल्कुलु ठीकु है ॿिए जनम में तोखे असीं पैसा ॾींदासीं तुंहिंजा उधारा। जी ठीकु है हाणे वञो। अब हाणे उहो सौदागर हिननि खे 10,000 रुपया ॾेई कयो रवानो। ही चारई उतां निकिता। हाणे वरी ॾाढा ख़ुशि पिया थियनि कम जा बराटिल टोटी धंधो दाड़ी हिननि खां त को थिए ई न। चवण लॻा त बढ़िया वाह जो कमु थी वियो। 10,000 मिली वियो पाण चइनि वटि 40,000 रुपया थी विया। वाह जो खाईंदासीं खपाईंदासीं ऐश कंदासीं मज़ा। हाणे 40 अचनि पिया चवण लॻा त हाणे हलूं पंहिंजे घर। हाणे अचनि पिया कंहिं अहिड़ी जॻह तां हिन जो गुज़र थियो त राति हिननि खे पहुची वई। तो ही चारई चवण लॻा त हाणे ॾिसूं ही ॻोठ आहे हिते कंहिं वटि राति रहूं पोइ सुबुह जो वरी हितां निकिरी पवंदासीं। अबा ही आया हिकिड़े ॻोठ में हिकिड़े घर जो अची दर खड़कायूं उतां हमरा हिकिड़ो निकिरी आयो। त हमरा पुछा करण लॻो त ॾियो ख़बर केरु आयो अबा हींअर राति जे पेट में अव्हां दर खड़कायो आहे? जी असीं आहियूं मुसाफ़िर माण्हू। जी हाओ। जी हाणे वियासीं पिए असांजे ॻोठ असांजे घर असीं वियासीं पिए राति पहुची वई हिते अव्हां ॻोठ में। सोचियो थी त हाणे हिते अॼोकी राति गुज़ारियूं ऐं पोइ सुबुह जो असां निकिरी वेंदासीं जेकर तव्हां असांखे हिते रहियो त असीं हिकिड़ी राति रहंदासीं हिते। हाणे उहो हमरा चवण लॻो त ॻाल्हि ॿुधो मूं वटि त को अहिड़ो आस्थानो को अहिड़ो ताक़ वग़ैरह आहे कोन जो अव्हांखे खणी ऐं विहारियां पर मुंहिंजो वाड़ो हिकिड़ो आहे जंहिंमें मुंहिंजो माल बीठो आहे उते अव्हांखे राति गुज़ारणी पवंदी। जे अगरि उते राति गुज़ारियो त पोइ हलो अव्हांखे ऐं मानी टिकी हंधि बिस्तरो खणियो थो अचां। जी भले ठीकु आहे असांखे क़बूल आहे तव्हांजे वाड़े में ई असीं वेंदासीं। हाणे उहो हमरा हिनखे चवण लॻो त हलो वाड़े जी तरफ़। हमरा पोयां बा खटूं वग़ैरह खणी हंधि बिस्तरा खणी अची हिननि खे पुॼाई। चवण लॻो त मानी खाईंदो भला मानी ठाराए जां। ची मानी असीं खाईंदासीं। हमरा हवा वियो हिन 4 ॼणनि जी मानी ठाराए अची हिननि खे ॾिनी हिननि मानी वग़ैरह खाधी। हाणे हमरा चवण लॻो त हाणे आऊं वञा थो अव्हीं हिते वेठा हुजो पोइ सुबुह जो वरी मिलंदासीं। जी ठीकु है हमरा त वाह हलियो थां वग़ैरह खणी रहोना हिननि खे हंधि बिस्तरा ॾेई विछाए करे ही अवा चारई हमरा हाणे उते सुम्हण जे लाइ उते इन बिस्तरे ते माना सुता। त हाणे पासे मंझि हिकिड़ी मेंह ऐं हिकिड़ो ॾांद सो पाण में ॻाल्हाइण लॻा। ही चारई उन जो ॻाल्हाइण ॿुधण लॻा।
मैं चवण लगी डांद के त गाल ॿुध अञा तो ते घणो कर्ज़ आहे। डांद चवण लॻो त अदी में ॻाल्हि न पुछ, 4-5 हज़ार कर्ज़ मूं ते हो, लाहींदे लाहींदे बाक़ी वञी 1000 बचियो आहे। हाल मुंहिंजा हिणा थी विया आहिनि। सो हाणे हुन जनम में 5000 रुपया हिन खां मूं खयां हुआ। सो हाणे उन एवज़ कर्ज़ मुंहिंजो लही वियो आहे, बाक़ी 1000 रहियो आहे। बाक़ी ॾाढियूं लठियूं मूंखे लॻनि थियूं। सॼो ॾींहुं तो घाणे में हलाए मूंखे, हलाए हलाए लठियूं हणी हणी मूं वारा कमी लाहे छॾिया आहिनि। बाक़ी 1000 कर्ज़ आहे, ढगो सफ़ा कमज़ोर हुजे। त ढगो चवण लॻो मैं खे त ॾे ख़बर तोते घणो कर्ज़ आहे। चई मूं अॻिले जनम में हिन खां 4-5 हज़ार खयां हुआ, बाक़ी वञी थोरो रहियो आहे 500 रुपया। सो ही बि ॾाढो कमु कंदो आहे, लठियूं हणंदो आहे मूंखे, सुयूं वग़ैरह लॻाईंदो आहे खीर ॾुहाई जे हिसाब सां। सो लठियूं खाई खाई, सुयूं खाई खाई, बाक़ी 500 जो कर्ज़ वञी रहियो आहे मूं ते। जी हाँ, जी पोइ भला ॾे ख़बर ही हाथी बीठो आहे। में डांद पाण में चवण लॻा त भला ही हाथी वारो कर्ज़ लथो आहे न। चई ने हाथी सां बि वॾो ज़ुल्म आहे, हिन बि कोन जनम मां हिन खां कर्ज़ खयो हो। तो हाणे हिन ते बि 1000 रुपया बाक़ी वञी रहियो आहे। हाणे हिन खे बि मार कुट सॼो ॾींहुं कमु थो वठे इहो हमरा। अबा हाणे हिननि जॾहिं इहा ॻाल्हि कई त हिन चइनी हमराहनि उन डांद, उन में, उन हाथी जे बारे में ख़बरूं चारियूं ॿुधियूं। चारी चवण लॻा त हल बणिया वाह जो कमु आहे ॿियो। कर्ज़ जेको हिननि खयो सो वरी हिन ॿिए जनम में, ऐं हीअ जानवर थी विया, जानवर थी ऐं कर्ज़ भरिनि पिया। हाणे पोइ त पाण सां बि ईअं थींदो, पाण बि थींदासीं जानवर। बणिया नाहक कर्ज़ खयो अथई, नाहक पैसा खयासीं, कर्ज़ मर्दा लाहिणु खपे। सो हुन मुंहिंजा हिकिड़ो हमरा चवण लॻो त ॻाल्हि ॿुधो, हाणे ईअं कीअं थो थी सघे, ॿिए जनम में जानवर थी ऐं वरी कर्ज़ लाहिजे। सो हिकिड़ो ॿ मञी न, हिकिड़ो ॿ चवण लॻो त ईअं थी सघे थो। कान हुन मां हिकिड़ो चवण लॻो त ॻाल्हि ॿुध, सुभाणे आज़मूदो वठंदासीं। चई आज़मूदो कीअं? चई आज़मूदो वठंदासीं, ख़र्च कंदासीं, हिननि मज़ा ढगो पाण वठंदासीं, डांद वठंदासीं। चई चलो ठीकु आहे। बा ख़ैरनि जो जॾहिं अची सुबुह थियो, हमरा हिननि जे लाइ चांहि वग़ैरह खणी आयो, चांहि वग़ैरह हिननि पीती। तो हाणे चइनि मज़ा हिकिड़ो चवण लॻो उन वारे वारे हमरा खे त ॻाल्हि ॿुध, ही डांद तुंहिंजो आहे? चई हाओ। चई ही डांद तुंहिंजो आहे त पोइ भला विकिणंदे असीं तोखे हिन जा पैसा ॾींदासीं। हाणे हीअ आज़मूदो पिया वठनि। चई ॾिसूं त भला हाणे घणा पैसा तो करे ही। हमरा चवण लॻो त चलो ठीकु आहे, डांद आऊं खपायां थो। हूं त 4-5 हज़ार जो हो, पर हाणे कमज़ोर अबरो थी वियो आहे। हिन जी रक़म आहे 1000 रुपया। जीअं 1000 मूंखे ॾियो त डांद आयो अव्हां खे। त हमरा चवण लॻा त चलो ठीकु आहे, 1000 खणी हिन खे ॾिनूं। डांद जो रसो उन हमरा अञा झलियो मस्त, डांद वञी पट ते किरियो, डांद मरी वियो। हमरा चवण लॻा त हाणे बणिया 1000 रुपया हिन खे ॾिनूसीं हमरा खे, जीअं रसो डांद जो झलियोसीं त डांद मरी वियो। ते चवण लॻा त ॾिस डांद ते कर्ज़ हिन हमरा जो लथो, डांद मरी वियो। चई बणिया वाह जो कमु थियो। चई चलो ठीकु आहे, पोइ भला मेंह वठूं था। चई भला मेंह जा घणा पैसा? हमरा चवण लॻो त मेंह त 5-6 हज़ार जी आहे, पर हाणे कमज़ोर थी वे, खीर घटि थी ॾे। भला ठीकु आहे 500 में ॾियो, मेंह काए वञो। अबा 500 हिननि ॾिना। मेंह जो रसो जीअं हिननि झलियो त अबा मेंह बि मरी वई, वञी पट ते किरी। जी वञ बणिया वाह जो कमु थी वियो। मेंह ते 500 कर्ज़ो जीअं हमरा खे ॾिनूसीं, कर्ज़ मेंह जो लथो, मेंह पूरी थी वई। बणिया वाह जो कमु थी वियो। जी चलो ठीकु आहे, डांद जी बि ख़बर पइजी वई। कर्ज़ो उन ते 1000 हिन हमरा खे मिलियो, लथो, डांद थियो पूरो, मेंह बि थी पूरी। चई भला हाणे हाथी वठूं था। चई भला हाथी जा घणा पैसा? त हिते हमरा चवण लॻो त हाणे हाथी अॻे कमु तमामु जाम वठंदा हुआसीं, कम जो हो। हाणे कमु जो माना घटि आहे। चलो ठीकु आहे, 1000 रुपया ॾियो, हाथी खणो। अबा हिन हमरा 1000 रुपया ॾिनूं। हाथी जी बि वाघ जी हिननि झली त हाथी वञी पट ते किरियो, हाथी बि मरी वियो। अबा ही चारी चवण लॻा त बणिया वाह जो कमु थी वियो, कर्ज़ सफ़ा मर्दे, हिननि ते कर्ज़ो इन हमरा जो, इहे पैसा पाण भरियासीं, कर्ज़ पाण भरियोसीं, त डांद बि मरी वियो, मेंह बि मरी वई, हाथी बि मरी वियो। जी बणिया वाह जो कमु थी वियो। ही चारी वाह था निकिता। सो चारी निकिता, वाट सलाह करण लॻा त ॻाल्हि ॿुधो, हिननि कर्ज़ खयो, ॿिए जनम में जानवर थी, कर्ज़ जेको हिननि ते हो, ऐं जीअं कर्ज़ पाण भरियोसीं त ही मरी हलिया।
हाणे पाण उन सौदागर खां कर्ज़ खयो आहे, ॿिए जनम में पाण बि जानवर थी उन सौदागर जो कर्ज़ लाहींदासीं, मरी वेंदासीं। हिननि जानवरनि जो कर्ज़ पाण भरियो थी, पर पंहिंजो केरु भरींदो? चई हर ॻाल्हि सची आहे। चई पोइ हलो वारो करियो नी सौदागर खे ही पैसा वापसी मोटाए था ॾियूं। अब हाणे ही चारी उतां निकिता, सिधो आया सौदागर जे घर। सौदागर खे सॾु कयूं, सौदागर ॿाहिरि निकितो, चारी सौदागर जे पेरनि ते किरिया। सौदागर चवण लॻो त अबा ॾियो ख़बर ख़ैर असां। चई ॻाल्हि मिड़ी ख़ैर, ही कर्ज़ जेको तो असांखे ॾिनो आहे न, चई हाओ, चई ही पैसा वापसी वठि, असांखे कर्ज़ नथो खपे, असांखे पैसा नथा खपनि, केरु ॿिए जनम मिलनि। चई न, मूं जेको कॉल कयो, जेके पैसा ॾिना, जेको कर्ज़ ॾिनो सो वापसी आउं न आहियां वठंदो। ही चवण लॻा त भञा वाह जो कमु थी वियो ॿियो। अबा सौदागर हिन खां पैसा वापसी न वरिता। ही चारी वरी उतां मायूस थी ऐं चवण लॻा त हाणे कीअं कजे, हाणे ही पैसा बि नथो वठे, मरी वेंदासीं ॿिए दफ़ा, कर्ज़ केरु लाहींदो ई कोन असांजो, ॿिए जनम में असीं मरी वेंदासीं लिया। अबा हाणे कर्ज़ हिन ते मरिजी वियो। चारे आया, हिकिड़ो हिननि खे बुज़ुर्ग शख़्स, को वॾे अकुल वारो हिन खे मिली वियो। अची हुन सां ॻाल्हि मुआड़ कयूं, सलाह कयूं, सॼी ॻाल्हि सॼो किसो करे ॿुधायूं त यार ही मसइलो ही आहे बुज़ुर्ग साईं, हाणे को हल ॿुधा। हाणे कर्ज़ असां खयो आहे, पर हाणे सौदागर खे वापसी ॾियूं पिया, वापसी वठे थो, चवे थो त हाणे मूं तव्हांखे ॿिए जनम जे लाइ ॾिनो आहे, सो आउं ईअं वठंदसि। चई हाणे कीअं करियूं? त हाणे उहो हमरा चवण लॻो, उहो बुज़ुर्ग शख़्स हिन चइनिनि खे चवण लॻो त ॻाल्हि ॿुधो, हाणे बि हीअं करियो, इहे पैसा जेके आहिनि न अव्हां वटि, जेके उन सौदागर अव्हांखे कर्ज़ जे हिसाब सां अव्हांखे न अव्हां कर्ज़ खयो आहे। चई हाओ। चई हाणे कंहिं अहिड़ी जॻह ते वञो, ॾिसो जिथे वीरान इलाइक़ो हुजे, जिथे पाणी अणलभ हुजे, पाणी न हुजे, उते छा करियो, पाणी जो बंदोबस्तु करायो, को नलका लॻारायो, को खूह वग़ैरह लॻारायो, ऐं उते पासे में को मुसाफ़िर खाना वग़ैरह ठारायो, जीअं माण्हू अचनि उते वेहनि, आराम कनि, पाणी पीअनि। ऐं उते उन सौदागर जो नालो बि उन मुसाफ़िर खाननि ते बि लिखाए छॾियो, खूह बि खुटराए छॾियो, पासे में पाणी जो बंदोबस्तु बि करे छॾियो। चई पोइ ईअं करियूं? चई हा ईअं करियो। ऐं उन खां पोइ इहो सॼो कमु करे ठाहे करे हेॾां होॾां सौदागर जो नालो वग़ैरह हणई, उनमें मुसाफ़िर खाननि ते लिखाए, पहुची वञी वञो सौदागर जे घर। सौदागर जी ज़ाल वञी उनखे हक़ीक़त ॿुधायो त तुंहिंजे मुड़ुसु फिलाणे हंधि वॾो नेकी वारो कमु कयो आहे, खूह खोटराया आहिनि, मुसाफ़िर खाना ठाराया आहिनि, ऐं माण्हू उतां पाणी पीअनि था, मुसाफ़िर खाने में वेहनि था, आराम कनि था, ऐं भलो कमु कयो आहे हुन। चई पोइ उहा माई ऐं उहो सौदागर लाज़मी पाण में झेड़ो कंदा, विढ़ंदा। सो माई खे इहा इन ॻाल्हि जी ख़बर कोन्हे, सो नेठि सौदागर ऐं माई ईंदी, सौदागर खे बि वठी ईंदी, सो नेठि सौदागर मञंदो कंदो, पोइ इहो कर्ज़ सम्झां तां लहंदो। चई ईअं करियूं? चई हा ईअं करियो। अबा बुज़ुर्ग माण्हू हिननि खे इहा सलाह ॾिनी। हाणे ही चवण लॻा उन बुज़ुर्ग खे त बुज़ुर्ग साईं हाणे सलाह तो भली ॾिनी आहे, पर हिकिड़ो कमु अञा ॿियो आहे। चई कहिड़ो? चई हिननि पैसनि मञा कुझु पैसा असांजी खपाए छॾिया आहिनि। चई पोइ खपाए छॾिया आहिनि, पोइ कुझु अमी मज़ूरी कजो, उते मुसाफ़िर खाना वग़ैरह ठाहींदो न, ठाराईंदो न। चई हाओ। चई हुन में कुझु उहा मज़ूरीअ में कजो, तो इहो कर्ज़ हिते तव्हांजो ईअं लही वेंदो। चई हा। चई हा। अबा ही आया का अहिड़ी जॻह हिननि ॻोल्ही जिथे पाणी अणलभ हुजे। हाणे हिननि उते खूह खोटराया, को नलका लॻाराया, को वण टिण लॻाराया, मुसाफ़िर खाना ठाराए करे हेॾां होॾां तयारु करे, उन मुसाफ़िर खाननि जे अॻियां उन सौदागर जो नालो वग़ैरह लिखाए साईं वॾो कमु करे छॾियो। हाणे कई माण्हू अचनि, पाणी पीअनि, मुसाफ़िर खाने में रहनि कनि हेॾां होॾां, सो हाणे वॾो कमु थी वियो। हाणे चारी चवण लॻा त हाणे हलूं सौदागर जे घर। चई अबा चलो ठीकु है। चारे निकिता, सिधो आया सौदागर जे घर। सौदागर हुजे ई न, तो हाणे वॾो बंगलो हुजे, तो उते नौकर हिकिड़ो हुनजो वेठो हुजे सौदागर जो। हाणे नौकर पुछा करण लॻो हिननि खां त ॾियो ख़बर ख़ैर मज़ा आया आहियो? चई असीं आया आहियूं, सौदागर जी ज़ाल आहे हिते सौदागराणी। चई हा वेठी आहे। चई उन सां माना जेको असांखे मिलणो आहे। चई चलो ठीकु है। अबा उहे आया चारी अंदरि, सौदागर जी ज़ाल बि आई, चवण लॻी त ख़ैर मज़ा आया आहियो? चई असीं ख़ैर मज़ा आया आहियूं। चई तुंहिंजे मुड़ुसु भलो कमु कयो आहे। चई मुंहिंजे मुड़ुसु कहिड़ो कमु कयो आहे? चई तुंहिंजे मुड़ुसु फिलाणे हंधि नेकी वारो कमु कयो आहे, खूह खोटराया आहिनि, पाणी जो बंदोबस्तु कयो आहे, मुसाफ़िर खाना ठाराया आहिनि, वाह जो कमु करे छॾियो आहे। माण्हू अचनि था, पाणी पीअनि था, दुआऊं ॾियनि था, उन मुसाफ़िर खाने में बि वेहनि था।
माई खिलण लगी चवण लगी त कहिड़ी पिया ॻाल्हि करियो चरियायो छा? ची छो? ची मुंहिंजो मुड़ुसु तमामु कंजूस माण्हू, कॾहिं फ़क़ीर खे बि पाणी जो गिलास हुन न पियारियो, रुपयो उनखे न ॾिनी, इहे सिर्फ़ु पैसा माण्हुनि खे उधार ॾींदो हो ॿिए जनम जे लाइ। ऐं अहिड़ो तरक़ियाती कमु मुंहिंजो मुड़ुसु करे ईअं थी बि नथो सघे। ऐं मुंहिंजो मुड़ुसु जेकर इहो कमु करे हा त मूंखे लाज़मी ॿुधाए। ही चारी चवण लॻा उनी सौदागर जी ज़ाल खे त जे तोखे यकीन ऐं भरोसो न आहे, हल तोखे ॾेखारियूं था। माई चवण लॻी त चलो ठीकु है। अब माई हाणे का सवारी वग़ैरह करे नौकर खे वठी चारे ही हुजनि ठका कयो हुते। अब माई ॾिसे त वाक़ई अब मुसाफ़िर खाना ठाहिया पिया हुजनि, नालो वग़ैरह सौदागर जो लिखियो पियो हुजे, खूह ही हू वॾो कमु लॻो पियो हुजे। माई खे बाबा यकीन अची वियो त भणा वाजो कमु थियो पियो, सौदागर जो नालो बि लिखियो पियो आहे ऐं ही कूड़ नथा आणनि। अब माई हुतां आई सीधो पंहिंजे घर। सौदागर खे चवण लॻी त ॻाल्हि ॿुध, फलाणे हंधि वॾो कमु कई, नेकी वारो तरक़ियाती कमु कई, खूह, नलका, मुसाफ़िर खाना, नालो तुंहिंजो लिखियो पियो आहे ऐं तो मूंखे ॿुधायो बि कोन। सौदागर चवण लॻो त मूं इहो कमु कयो ई कोन्हे। ची न तो इहो कमु कया पाण ॾिसी आयो आहियां, पर घटि में घटि तूं मूंखे ॿुधाईंदा तो मूंखे ॿुधायो तूं कंजूस माण्हू कॾहिं ज़िंदगी में अहिड़ो कमु कोन कई, इहो कीअं कई? तो मूंखे छो कोन ॿुधायो? कई त भलो कमु कई, ठीकु कई, नेकी वारो कमु कई, पर मूंखे घटि में घटि ॿुधाईंदो आहे। सौदागर चवे त न मूं इहो कमु कयो कोन्हे। ची कयो कोन्हे त पोइ हल तोखे ॾेखारियां थी। अब हाणे सौदागर जी ज़ाल उन सौदागर खे वरितो। हाणे अब सिधो आया अची उन जॻह ते। सौदागर ॾिसे त वाक़ई नालो मुंहिंजो, मुसाफ़िर खाना, पाणी जो वॾो सिस्टम लॻो पियो आहे, वण टिण ही हू। सौदागर ॾिसी हैरान थी वियो। सौदागर जी नज़र हिन चइनी टोटिन हमरान निभागनि ते पहुची वई। ही चारी बि कोते वेठा हुजनि। त माई चवण लॻी उन सौदागर खे हाणे मञी। सौदागर चवण लॻो त तुंहिंजी ॻाल्हि सही आहे, पर ही कमु मूं कोन करायो आहे। ची न ही कमु तो करायो, मञ। जेकर नथो मञी त पोइ आऊं घर छॾे वेंदसि हली, तोखे तलाक ॾेई छॾंदसि, आऊं हली वेंदसि, न त मञ। ची मूं इहो कमु कयो ई कोन्हे। तेसि तो उहे चारी हमरा मोटी आया उन सौदागर वटि। सौदागर खे चवण लॻा त ॻाल्हि ॿुध, पंहिंजो घर न फिटा, माई तुंहिंजी तोखे छॾे हली वेंदी, खामखा तलाक थी वेंदी तुंहिंजी। हाणे खणी मञ बि सही, ही बि कमु को घटि कोन्हे, ही नेकी वारो कमु आहे, सुठो कमु आहे। मुसाफ़िर खाना ठहिया पिया आहिनि, पाणी जी सहूलियत, माण्हू ईंदा वेंदा पींदा तोखे दुआऊं ॾींदा। चियो कमु मूं कयो ई कोन्हे। चियो तो कमु कयो कोन्हे, पर मसलो इहो आहे पैसा जेके तो असांखे न 10,000। ची हाओ। ची उन तुंहिंजी 40,000 रुपये मुंहिंजा त हीअ असां कमु कयो आहे, तो हाणे कमु तो कयो या कोन कयो? त हिते सौदागर चवण लॻो त भेण वाजी ॻाल्हि कई थी। सो माई खे चवण लॻो त हा इहो कमु मुंहिंजे पैसनि मञा ई थियो आहे, सम्झ मूं ई करायो आहे। तो माई चवण लॻी त चलो सही आहे, भलो कमु कई, इहो कमु बि घटि कोन्हे, भलो नेकी वारो कमु आहे, सुठो कई। हाणे चारी चवण लॻा ई सौदागर खे त ॻाल्हि ॿुध, हाणे जेके पैसा असां तोखां खयां आहिनि, ची हाओ। ची हाणे इहो कर त असां सां लथो न। त सौदागर चवण लॻो त हाणे चलो ठीकु है, मुंहिंजे 40,000 रुपये मुंहिंजा, अवां इहो नेकी वारो कमु कयो, इहो भलो कमु आहे, कर्ज़ अवां सां लथो। तो अब हाणे सौदागर जी ज़ाल बि ॾाढी ख़ुशि थी त मुंहिंजे मुड़ुसु को न को नेकी वारो कमु भलो कयो। हाणे सौदागर जी ज़ाल हिननि खां मोकिलायईं, सो हलिया आया पंहिंजे घर। सो चारी चवण लॻा त यार ॻाल्हि ॿुधो, कर्ज़ हिकिड़ो मर्ज़ आहे, सो बिल्कुलु किथे न किथे अदा करिणो पवे थो। सो बहितर आहे त कर्ज़ माण्हू जंहिंखां बि खणे, कर्ज़ माण्हू ॾेई छॾे। ज़िंदगी ते भरोसो कोन्हे, साह ते भरोसो कोन्हे, कर्ज़ माण्हू कंहिंखां बि खणे तो माण्हू मरी वञे। इन खां बहितर अॻ में माण्हू ॾेई छॾे, न त हले अॻिले जनम में माण्हू छा थी वे, मतां किथे जानवर थिए, किथे जनावर थिए, किथे छा थिए, किथे कीअं थिए। इन खां बहितर आहे त कर्ज़ माण्हू खणे न, जेकर खणे तिन खां अॻ में माण्हू अदा करे छॾे, ॾेई छॾे। तो ही चारी चवण लॻा त अॼु खां ॿेर कॾहिं बि अहिड़ो जॾो धंधो न कंदासीं, हाणे पंहिंजी महिनत कंदासीं। अबाऊ चारी आया, सो अची पंहिंजे घर पुॻा। सो हाणे किथे वञी महिनत वारो कमु, मज़ूरी वारो कमु करण लॻा। को किथे वञी कई, को किथे कई, माना हिकिड़ो थी वञी पंहिंजो महिनत वारो कमु करण लॻा। हाणे जेके चारी टोटी बराटिल जेके निभागा हुआ, सॼो ॾींहुं धंधो हुननि खे न दाड़ी न कमु न कार, वेहो खटूं टोड़ींदा। सो हुननि खे सुठो सबक़ु मिली वियो ऐं कर्ज़ खां हिननि तौबा कई। सो चवण लॻा त पंहिंजी महिनत कजे, पंहिंजी मज़ूरी कजे, जेके 2-3 रुपया मिलनि उहे सुठा आहिनि, भला आहिनि,
ऐं इल्म जी इज़त आहे। तो भाउ चारि अमरा सुधरी हलिया ऐं सौदागर जेको कंजूस माण्हू हो फ़क़ीर खे बि रुपयो कोन ॾींदो हो, हालांकि कंहिंखे पाणी जो गिलास बि कोन पियारींदो हो। तो इन चइनी न जेको आहे सो भलो कमु करे सवाब वारो कमु सौदागर खे कराए ॾिनो। ज़ाल बि ॾाढी ख़ुशि थी वई त मुंहिंजे मुड़ुसु भलो कमु कयो, नेकी वारो कमु कयो। तो हाणे दोस्तो हीअ कहाणी पंहिंजी पुॼाणी ते पुगी। उमेद आहे त हीअ कहाणी तव्हांखे पसंदि आई हूंदी। वरी हाज़िर थींदासीं नई कहाणी सां गॾु। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक ज़रूरु कंदा। जिथे हुजो आबाद हुजो। अल्लाह हाफ़िज़।